प्रणाम काका। जुग जुग जिया बेटा। का नाम है? बुढ़ापा में आँख कमजोर हो गई बा। विश्वनाथ, गोविंद बाबू के यहाँ काम करीले। अच्छा अच्छा, बड़का मलकार की हैं? हाँ, घुरन नहीं खे का? ना, ओकर सार आयल रहल है। ओकरा ससुर के तबीयत खराब बा, दोनों बेकत ससुराल गइल बा। अच्छा, का बात बा? ऐसे एक दो दिन में आ जाई। बड़का मलिकार काफी बुजुर्ग हो गए होखन। उन्हीं के स्वर्गवास हो गइल बा। शुक्रवार के दसाही बा। बचपन के लगोटिया याद रहल न हमार। घुरन आवे त कह दी शुक्रवार के दसाही के सारा सामान लेके सबेरे ही चल आई। ठीक बा, औते ही हम बता दें। प्रणाम काका। जुग जुग जिया बेटा। सच कहल जाला, मौत पर केकरो बस नहीं खे। एक दो साल के हमरा से छोट रहले, भगवान उनका के उठा ले। हम कष्ट काटतानी। प्रणाम बाबू। प्रणाम। तू लोग आ गए बेटा? हम तो बड़ा चिंता में पड़ गए रहनी है। बड़े मालिक के स्वर्गवास हो गइल बा। शुक्रवार के दसाई बा, समाज लेके विश्वनाथ आयल रहे। इ त अच्छा भइल कि हमार सास ससुर रुकत रहलो, हम ना रुकनी हो। सुबह के तोहर बोलाहट बा। ए बाबू, तो बाजार जाही के पड़ी हमरा, काहे कि बड़े मलिकार के घर के सवाल बा। कैंची में आ छुड़ा में शाम त लगवाही के पड़ी। हमरो ला सुर्ती ले ले यहाँ। ठीक तर तरकारी ले ले। हाँ, तरकारियों ले ले। हमरो ला कुछो पौना। ठीक बा, बिस्कुट ले ले आएम। ए फुलमतिया बुझाता ये बरले सुत ले बिया। हे भगवान, आवत हई। रे निकल ना घर में से। हे पर बेरा आ गइल। रे तोरा कुछ बुझाता? जल्दी से हमार झोरा ले आओ जो। जल्दी करत लेट हो गई। कहीं हमारे से पहले पंडित जी वहाँ पहुँच गई तो उल्टा सीधा पढ़ा के सारा कमुए बिगाड़ दी हमार। 4 बजे के उठल कौन फायदा कोई रखा हमरा। दे झोरा दे। अब बिहाने कहाँ जाता रे? अब लो। हे भगवान, टोकला कनो ई यात्रा पर। रे तोरा के कोई हनी समझैले बानी कि यात्रा पर निकले से पहले मत टोकी है। टोक दिन यहाँ तो का हो गइल हो? आज घूरन तारा साथे जरूर कुछ ना कुछ होई। इतना अपशकुन बानी हम। तू तो कहेलो कि जइया तोर मुंह देख के जानी तइया मोट माल कमानी। अरे उ तो हम तोरा के खुश करे खातिर कब ऐसे ही कह दी ना। आ सुन, ते अपन बाबू के खाए बना ली। हमरा में आवे में देर सबेर होई। अच्छा, अपने खइबा पूरी मिठाई आ हम खाएम गोला थी। ऐसा ना होई। हमार इंतजार करबू आ बाबू बूढ़ आदमी बाड़े, कब ले भूखे रहिए रे। खिया दी है। पंडित जी, कोनो दिक्कत ना? दही मीठा पान कसैली अक्षत फूल सब मंगाओ जाओ पूजा के सामान। हम विस्तार से कह दिले बानी, लेके आवता। जी ठीक बा। प्रणाम गोविंद बाबू। अरे घूरन, तू तो नवाब के नाती हो गइल बाड़ा। ई का कहल जाता महाराज? अरे हम आनु गइनी, चिंता बिल्कुल मत कइल जाओ। घूरन सारा काम संभाल ली है। हाँ ठीक बा, जल्दी कर। अब हमारा में देरी नहीं खे। अब जौन देरी 12 में बा, हमारा में कोनो देरी नहीं खे। जल्दी से आई, दाढ़ी मुछ बना दे थई, स्नान कर ली। काहे कि खटकरम तो अपनो ही के करे के बा। खटकरम? तोहर दिमाग खराब हो गइल बा। अरे काहे खिसियाता नहीं हमरा पर मालिक? अरे घूरन सब संभाल लिए। ई पंडित जी के कोई जरूरत बा? चल आइल बाटे बगीचा में रहे के चाहिए एकरा। ये सब का लाइल बाड़ा? अरे ये कुल के तरह जरूरत पड़ी आज। रउआ नया नोचर आदमी ठहरनी, कोबो मुड़ी पड़ी सब पड़ल ना। रउआ काहेला चिंता कइला बानी? सब घूरन पर छोड़ दी। घूरन के ऐसन 50-100 काम कइला के अनुभव बा। जाने नीनू, हमरा तो बड़ा अफसोस बा कि ससुराली चल गई रहनी, बड़का मलिकार के दाह संस्कार में शामिल ना भइनी। ए घर से हमार पूरा रिश्ता बा। बड़का मलिकार हमरा के बड़ा मानत रहनी हो। जब घूरन आवेला तो 5 सेर के मोटारी लेके जाले। जनीनू, अरे ससुर, तू हमरा शुभ में अशुभ करे आयल हुए। बड़का मलिकार अभी जिंदा मगर तू आज जिंदा ना बचबे जिंदा तू। खोनी के टाल सकता घूरन? मछली के स्वाद कैसन लागल?